तो कवि के भाव लगल का बबुआ केहू दुनिया के रीति बुझे ना बुझे ऐसा राह तुए गो बनवाले सभे खतीरा है सभे खतीरा एगो आवे वाला ए चाहत आज डगा डगा दिलदार मिली है दुई चार ना हजार मिली है लेकिन जहिया आ जाई बुढ़ापा निहुर जाइबू लाठी चल रुल धके तहिया खोजलो पर ना यार मिली है आज बनल बा जवानी तले गोलू राजा में पवन सिंह में खेसारी में जाके डान हिलावत रे आज जहिया जवानी खत्म हो जाई तहिया तार कोनो चारा ना चले लोग कहीं चल खत्म हो गइल भी अब दूसरा कोनो को बुलावो गलती को हत चाम जब झूल जाई हुमच के थुकबू टाटी पर तले अपना थुकवा आ जाई तारा छाती पर ओ दिन चारा ना चली। अच्छा जवानी में हर काम संभव है चाचा जी जवानी बनल बा आ केहू कहे कि ये भी सरजून हमरा घरे तनी अखंड महामंत्र के जाप करे के बा हरे राम तो जवानी बनबा तले कहबा हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे आ जब बुढ़ापा के समय आ जाई चौखट टूट जाई गाल के चाम झूल जाई तो हिया केहू कही हरे राम अखंड महामंत्र के जाप करे तो हिया तू बोलबा नीमन लेकिन लोगवा के सुनाई जात रहे के तरह हले लाम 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 हले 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 कितना हले कितना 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 हले गलती कहत नहीं हो तू कहबा हर ही राम लेकिन लोग के सुनाइए तेरे तो जवानी में हर काम कर ली कवि के भाव लागल का चाहे राजा हो भिखारी न हो सबके एक बनल बा सवारी न हो चाहे राजा होखे या भिखारी न हो सबके एक के बनल बा सवारी न हो चाहे केहू छोट होखे चाहे मोट होखे चाहे बड़ होखे चाहे सावर होखे चाहे गोर होखे चाहे केहू डीएम होखे चाहे सीएम होखे केहू राजा होखे रंग होखे सबके एक के सवारी बनल बा एजा बियाह होई तब बरेजा ना फॉर्च्यूनर से ससुरारी चली जाइबो लेकिन जहिया मर जाइबो आ जहिया अंतिम विदाई होई तहिया बांसे के बहंगी बनी गलती को हतन चाचा अच्छा उपरिया बोलो थार रहे काउंट कर समय यही सब कवि के भाव लागल का चाहे राजा हो भिखारी न हो सबके एक बनल बा सवारी
भिखारी नु चाहे एक सवारी बनल बा और का बाजा दोनों सच बतिया लिखल बा दवा में हो पूरा दवा में एक नहीं के मिटारे वाला हो मिटारे वाला एगो बात बोलता नहीं तनी बड़ी विचार करके सुनब चाचा जी। ए दुनिया में अपन कुछ हुआ अपन कुछ नहीं खाइए मातवा लो एगो चीज बा भाई बहन केहू ध्यान से सुन ले सब केहू ए दुनिया में अपन कुछ नहीं खाए हई को तरह में मेरा रूबिया काहे से उसिरी तो भी है उनके तो अगरबत्ती देख चाचा ये दुनिया में अपन कुछ हो नहीं खाए जानता नहीं कैसे इनकर तो भइल ही नहीं है। जन्म दिया किसी और ने और नाम दिया किसी और ने माने जन्म दोसर के होतले बन हमनी के आ नाम दोसर के होतले बा गलती कहता नहीं हम जन्म माई के हाथ से भइल बा आ नाम हमनी के दोसर के रखले बा जन्म दिया किसी और ने और नाम दिया किसी और ने और शिक्षा दिया किसी और ने ये जो जीवन हम लोग व्यतीत कर रहे हैं इस पिंजरे से पंछी को फरार हो जाने के बाद कंधा देगा कोई और मुख में आग लगाएगा कोई और जब शरीर जलकर राख हो जाएगा तो धन बांट लेगा कोई और। पहले का मतलब खाली केहू औरी आवता हाँ जन्म केहू औरी नाम केहू औरी शिक्षा केहू औरी पिंजरा से सुगना फरार हुई तो कंधा दी केहू औरी जब शरीर जल के राख हो जाए तो धन बांट ले केहू औरी तेजा कुछ बाना हाय हाय कोइले बार आ सब छोड़ के चल जेबे एक दिन एही से कहे के बा का कहीं दुल्हन के डोली सजावल चला कहीं मैयत बचा कर ओढ़ावल जला इतना लोग बा कोनो कंपनी में हमनी के काम कर लोग जाला नाम राज प्रियांशु जी बड़ा सुंदर नाम तहर बा तार पैसा तो ना लेवे के छोट बा लेकिन हमहू मजबूरी में बानी तो ले लेने कोनो बात ना देखो घबराए के बात नहीं है हे जलसा में अपना दादा के नाम पर केहू हमरा के 500 दिन माने छोट बाबू लो तो
तो हम 1000 लौटा के चल जाए। आज 1000 दी 2000 हाँ आ केहू 1 लाख दी तो तब हम लेके चल जाब। तब लौटावे के बस के नहीं। ए चाचा हमनी के कोनो कंपनी में काम करता नहीं जा तब बुझी कि जे गेटवे तो लागल बा सीसीटीवी कैमरा आ लागल बा सीसीटीवी कैमरा आ ओ जे लिखल बा कि आप सीसीटीवी कैमरे के निगरानी में है। हाँ तो हमनी के मन में डर बड़ी अगर सीसीटीवी कैमरा के अंदर कोनो गलती काम कइल जाई तो कंपनी मालिक हमनी के भगा दी, हमनी के नौकरी खा जाई ठेकेदारवा। तो हमनी के डर लगता गलती न खींचा करे। लेकिन अरे मूर्ख पागल मनुष्य, जिस दिन तुम पैदा नहीं हुए थे उसके पहले इस दुनिया का मालिक जो है तुम्हारे नाम का सीसीटीवी कैमरा ऊपर लगाकर फिट करके छोड़ दिया। बोला बेटा जाओ मृत्यु लोक में, जन्म से मरण के बीच में कितना कर्म कमाई कर कर आओगे, जब मेरे पास आओगे तो सब तुमको देखने को मिलेगा। अच्छा उदाहरण स्वरूप कार्यक्रम होता नहीं चाचा, इतना वीडियो रिकॉर्डिंग हमार होता, गलती चाहे सही जौन बोलते नहीं में रिकॉर्डिंग होता नहीं तो हम काल एडिट करे देखल जाई तो सब लोग की यही तरह जीवन से मरण के बीच में भगवान के सीसीटीवी कैमरा हमेशा चालू बा। रजाई ओढ़ के कौन काम करता नायका भाई लोग भजन करता, जरा के टाइम आ जाई मोबाइल दिन भर चार्ज कर ली लो आ रजाई ओढ़ के दरवाजा बंद क के रजाई के अंदर मोबाइल में पता ना कौन डीएम एसपी साहब के बतिया लो कौन का वही में करत रही लो। तब भजन केहू करता हई हमार नायका भाई लोग भजन करता, एक हाथ में मोबाइल दूसरा हाथ में स्टीयरिंग, ध्यान बा दिलवाली में तो अपाची गाड़ी पहुंच गई बन रहा के नाली में। गलती कहत नहीं हो तो हमनी के चचा जी डर लगता, लेकिन वो भगवान के बनौला सीसीटीवी कैमरा से न खींचा डेरा। अरे पागल तनी वहू के बारे में सोचो, न वो कलम रखता है न किताब रखता है, फिर भी इस दुनिया का सारा हिसाब रखता है। यही से कहे बका कहीं दुल्हन के सजावल चला, कहीं मैयत बचादर ओढ़ावल जला। एक गो लड़की के विदाई एह दुनिया से होला आ एक दिन एगो आत्मा के विदाई, एगो लड़की के विदाई एगो माई के नैहर से ससुराल खाती होला आ वही दिन एगो आत्मा के विदाई ये दुनिया से प्रभु के घरे खाती होला। देखि लो चाचा कोनो लड़की के डोली कहारो करा ससुरा जात होई विदाई भइल होई तो आ तो रास्ते में कहीं लोग के कोनो आत्मा के विदाई भगवान के घरे खाती हो गई बा। आ बाजा दोनों में बाजेला लेकिन फर्क का रहेला, बाजा दोनों घरे बजू वावल जला बजू वावल जला, केहू रोवे ना सब रोवे वाला हो रोवे वाला हो। लड़किया का जब विदाई होला तो सारा लोग अखबार देला, माई बहन सब के रोवेला, लेकिन जब मर जाला तो सब लोग रोवेला लेकिन ऊ आदमी ना रोवेला। काहे से ओकरा अंदर प्राणे नहीं थे, सुगा छोड़ कर निकल गइल बा, सब लोग कपार धन धन करवेला। यही से कभी कहले का बाजा दोनों घरे बजू वावल जला बजू वावल जला, केहू